होत ना भंडारा। इस बार ज्यादा भंडारा। इस बार ज्यादा भंडारा है। अष्टमी हरे करके माहौल है ना अभी। भीड़ देखना है तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी व्लॉगर ज्योति सूरज में। अउ आशा करत हूँ कि आप सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त आज हे अष्टमी, मतलब अभी रामनवमी जो चलत हे ओकर। त हमन आहन महामाया मंदिर। कोन कोन आहन देखो, कोन कोन आहन। चीकू बोल, जय जोहार बोल। पानी पी ले पहली। जय जोहार। अउ देख। निकालू, नहीं निकाल। मत निकाल। अउ बिट्टू भी आहे, हम चारों झन आहन। अउ चलो चलथन, दिखाहूँ आप मन ला कि कतना भीड़ है। जैसे आप मन देखे हो रास्ता में ही बहुत ज़्यादा भीड़ है। हाँ, हाँ। संगवारी हो, देख सकते हो बहुत ज़्यादा भीड़ है। अउ बब्बू के पापा आगे आगे जात हे, बब्बू लेके। वीडियो में एंड तक बने रहू, अउ काबर कि बहुत भीड़ है, मैं शूट नहीं कर पात हूँ, तो वीडियो में एंड तक बने रहू। ये दे। हाँ, पकड़े हो जी, पकड़े हो। यहाँ पे झूला भी लगे हे अउ खिलौना भी, मतलब अच्छा है। ये यहाँ के बहुत ही फेमस मंदिर है, महामाया माँ के मंदिर है। देखो पूरा मेला जैसे लगे है, वही वजह से बहुत भीड़ भी है। देखो दोनों बाप बेटा एक ही जैसे ड्रेस पहने हैं। ए जी, देखो तो इधर बब्बू को दिखाओ, बब्बू को। बिट्टू, मोर बिट्टू, अउ मोर बिट्टू के पापा कैसे लगत हे बताओ का? अउ चीकू भी भाई, चीकू आज मोर फेवरेट ड्रेस पहने हे। देखो संगवारी हो, यज्ञ होत हे यहाँ, अउ अच्छा खासा भीड़ भी है। श्रियं देवीमुपश्रय श्रमादेवी जुष्टा महाकामक्षतं देवी हिरण्यव्रातार्चनं ज्वलन्तीं कृत्यं रत्नानिं स्वाहा। ॐ पद्मेष्ठं पद्मवर्णं पद्मासनं श्रियं महाचन्द्रप्रभा। श्रियं वासन्ते कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा। आकाशं दिव्यानि शुक्लानि च मे विग्रहे नीचा देवी मातरं श्रियं वासिनी मे कुले स्वाहा। की जय। चंदा, चंदा, चंदा। जय माता दी। जय, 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 जय। रुक रे, चला निकले टोली से। उसके बाद आपके पीछे पश्चिम, फिर उत्तर, फिर दक्षिण। ठीक? देते जाइए महाराज, पास करते जाइए एक दूसरे को। और बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, सोचे नहीं रहेन कि मैं शूट कर पाहूँ माता रानी के जब दर्शन करहूँ ता, लेकिन मैं शूट करे हूँ थोड़ा से, मोर हस्बैंड बोलिस ता कर ले थोड़ा से, नहीं सही में सोचे रहूँ कि आज मैं शूट कर पाहूँ, काबर कि भीड़ ही इतना ज़्यादा है। ता वीडियो में एंड तक बने रहो संगवारी, अउ आगे एंजॉय करो। वरदो भव मंगलः। सुन लो भाई, आप लोग जो ये जल रहा है सरसों के समय रखिए। हमन अपन चप्पल ला भूल गए हन अउ गाड़ी में बैठ गए रहेन, तो फिर से ले ल जात हन। इतना, अउ मैं चप्पल गुमे मत करके ना, चप्पल ला एकदम मस्त स्टाइल से अलग-अलग जगह रखे हूँ, ताकि चोरी मत होए मोर चप्पल करके। आप देख, चोरी मत होए करके इसने रखे हूँ। देखो तुम, आप मन ला दिखाहूँ मैं, वीडियो में बने रहू। अब ले ल जात हन चप्पल, अउ चप्पल ले ल भूल गए हन। चीकू अउ मैं, यहू तीनों झन ला याद नहीं रहिसे कि हमन चप्पल ला भूल गए हन करके। अब जात हन चप्पल ला ले ला। पहले अक्षत और पुष्प से क्षेत्र मोला इतना हंसी आवत हे। तीनों झन ला याद नहीं रहिस भाई कि चप्पल ला हमन गाड़ी में बैठ गए रहे हमन। चलो चलथन अब। आप मन देखो मैं चप्पल ला कितना स्टाइल से रखे हूँ। आप मन भी ये ट्रिक ला आजमाहू जरूर, काबर कि अइसे रखे से चप्पल चोरी नहीं होए। त देखो वीडियो में आगे आप मन ला दिखात हूँ। एक ठो चप्पल ला यहाँ पे रखे हूँ, एक सैंडल ला, और चीकू ला भी ऐसे रखा हूँ, वो पहनाथे, और एक ठो ला कहाँ रखे हूँ, एक ठो ला रखे हूँ यहाँ पे। अब जे चोरी करही वो एक एक ठो सैंडल ला का करही है ना। अउ अच्छा, ये है ना तो भैया के, हाँ चल, thank you चीकू, पकड़ ले। दिमाग तो अच्छा लगा रहे हो चप्पल चोरी ना होए के, लेकिन चप्पल हम ही मन भूल गए। तो खैर मिल गए हमार चप्पल और चोरी भी नहीं हुई थे। चलो अब चलथन। इसलिए माताओं का हृदय या लोगों का हृदय कोमल रहता है, जिससे उनको व्याधि ना हो, इसलिए आंख बंद कर दिया। क्षेत्रपाल जो रोग आदि ज्यादा जा रहे हैं, उनकी दर्शन ना लाइटिंग के थोड़ा प्रॉब्लम है, उसकी वजह से लाइट नहीं है, अंधेरा अंधेरा आथे। महाकाल आदि यमराज। चलो चीकू पकड़, शूट करना। वही ले अपन चप्पल। तीनों झन ला याद नहीं है, लेकिन एकदम माने पड़ी। आज पहली बार अच्छा लगा, समाज सेवा कर रहे हैं देवेंद्र साहू भैया, युवा प्रकोष्ठ कांग्रेस के। त संगवारी हो, हमन आगे हन अब, कौन सा उद्यान है रे? माँ महामाया उद्यान में हमन आगे हन। मंदिर के दर्शन जैसे भी होगे, बहुत ज़्यादा भीड़ रहिस, ओ वजह से दर्शन ठीक से नहीं कर पाहन। और यहाँ भी लाइटिंग की थोड़ा कमी है करके पूरा अंधेर अंधेर आथे। हाँ, तभी ठीक है थोड़ा से। और बिट्टू ला घुमाए ला ना, महूँ पहली बार आत हूँ। हाँ जी। अभी भी चालू हुआ है गार्डन। अभी अभी चालू होए कहाथे, मोला तो पता नहीं रहिसे। हाँ, यहाँ अच्छा लाइटिंग है। तो जितना दर्शन करे हो बताओ कैसे लगिस महामाया मंदिर। और अष्टमी हरे ता थोड़ा भीड़ भी रहिसे, वही वजह से थोड़ा प्रॉब्लम हुई शूट करे बर। और चीकू भी देख लो मस्त, ये देख। दे बड़े बॉटल। कैमरा नहीं, कैमरा देखत देखत बॉटल छोड़ दिस चीकू ह। और अंधेरा है, आप मन लाइट में देखू। मैं अभी जात हूँ, वीडियो में बने रहू एंड तक, ठीक। बहुत ही अच्छा है। ले जी बिट्टू पकड़ तो थोड़ा सा, एकदम हाथ दर्द हो गया। हाय, एकदम से। बाथरूम वाथरूम, शौचालय। सब है, शौचालय वगैरह भी बने हैं कहाथे। मैं तो पहली बार आ हूँ, एक बिट्टू के पापा आ चुके हैं शायद। और यहाँ पार्क भी है बच्चा मन के, जो कि बहुत अच्छा लगथे। झूला अब अंधेरा है करके ठीक से दिखत नहीं होही, लेकिन अगले बार आऊँ, दोपहर में दिखाऊँ। ओ देख, कौन गिर गए। कैमरा में भी अच्छा से शूट हो जाथे ना। दोपहर में आएंगे ना। हाँ, कभी कभी दोपहर में आबो संगवारी हो तो अच्छा से शूट करके दिखाबो। कुम्हारी का सबसे बड़ा। कुम्हारी के सबसे बड़े गार्डन हरे कहाथे, आप मन भी कभी आहू। बिट्टू। बिट्टू, बिट्टू। ए दे, एखर मस्ती ल देखो। बिट्टू। चल झूला झूलेगी। वाकई में बहुत ही ज़्यादा अंधेरा है, काबर कि लाइट बीच बीच में लगे, हर जगह भी लाइट नहीं लगे है। शाम का नहीं खेले। यहाँ लाइट थोड़ा अच्छा है तो ठीक से दिखत है। हाँ, तो संगवारी हो देखो, अगर मोला झूले ल मिलही झूलहूँ बिट्टू ल लेके। ये देखो, बिट्टू को भी झुलाओ ना जी। बिट्टू को, अरे रुको, रुको, नोनी हो। एमे, एमे, स्लाइड भी पहले करना। ए जी, चलो देखो, अब पता नहीं, वैसे तो मोर बच्चा बहुत डरथे। धीरे कर, धीरे कर ना नोनी, ए ओ नोनी, उठबे तब तो ढूलिए। धीरे धीरे ना। आराम से, हाँ, हाँ, छोड़े मत। पकड़ बब्बू, पकड़, पकड़, पकड़। हाँ। ये सोना। आराम से, धीरे धीरे। ते बैठे, ते बैठे, मैं करत हूँ, ते बैठे रे। ते नोनी ल पकड़, ते नोनी ल पकड़ ना। नोनी ल पकड़ कहा तो, बहू ल। पकड़े रहिबे। आराम से झूलो बब्बू। देखो ना, कैसे झूलथे। अरे रे रे, अरे बब्बू इतना भारी कैसे हो गया? बब्बू इतना भारी कैसे हो गया? बब्बू इतना भारी पकड़ो, कैसे हो गया? पकड़ो, पकड़ो। रुको, रुको, उनको पहले नीचे करो, नहीं तो फटाक से गिरेंगे। अरे हाँ, हाँ, हाँ। ए, रे, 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 हो गया, चलो। चलो जी, स्लाइड में, स्लाइड। ये देख, कौन गिर गया लइका। चलो, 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 भाग जा। बहुत ही ज्यादा अंधेरा है संगवारी हो, वही वजह से। ये दे, बब्बू के पापा ल देखो कैसे मस्ती करत हे। ये देखे, बच्चा के साथ बच्चा बन गए हो। अकेले झुलान जी, अकेले। अकेले, अकेले झुला करके उलांग बैठी है। हाँ, तो पकड़े रे। बेटू, ये। ए, चला। मामू कुकू। सब देखो संगवारी हो, कतना बढ़िया ये पार्क के स्टार्टिंग से मैं हा शूट नहीं कर पाहूँ, त जो मेन गेट हे, ओला दिखा नहीं पाहूँ। जात टाइम दिखाहूँ आप मन ला। देखो, ये दे मोर छोटे ननंद, एखर ले छोटे एक झन अउ ननंद हे। तो संगवारी हो, थोड़ा थोड़ा करके कवर करे हन, ज़्यादा टाइम तक यहाँ रह भी नहीं सकन, काबर कि घर भी जाना है। ता हाँ, होती रात हन, ता फिर जात हन, अब देखथन का है आगे। और तो चिकू ल देखो, धीरे धीरे आथे वहाँ। लेकिन बहुत ही अच्छा जगह है, मजा आइस ना चिकू? लेकिन फोटो नहीं खिंचाहन एको ठो, ओखरे अखरा थोड़ा सा मोला। देख, वीडियो बनाए के चक्कर में फोटो नहीं खिंचा पाहन। ए गधी, मत गिरा, गिर रहे वो। त संगवारी हो, हो गे हमर गार्डन घुमई। चलो दिखात हूँ आप मन ला मेन डोर ला, यहाँ के मुख्य द्वार जो है, वो ऐसे कुछ है। देखो आप मन। गाड़ी कहाँ है? चीकू बैठे हैं, ये दे, अभिषेक पीबो ना बिट्टू। बिट्टू को थोड़ा सा ऐसे ही बस। चटवा दे, हाँ। बस हो गया। ठंडा है बहुत। चीकू, कैसे लगिस गुपचुप? आ गए? तोर भैया कहाँ गए हैं? मोमोज ले। बाबू। तो वीडियो ला यहीं तक एंड करथन संगवारी हो, अउ काबर कि अब हो गए, खा लेन गुपचुप वगैरह खाना। वैसे अंधेरा इतना है कि मैं नहीं दिखा पाऊँ इसे, का देखूँ, खात रहेन तेला। अउ ओकर पापा गे हे मोमोज लाए ला, मंचूरियन लाए गे कि का, मोमोज या मंचूरियन कुछ हरे। यहीं तक बस वीडियो रहिस हमर। आप मन से नेक्स्ट वीडियो मिलबो, तब तक बने रहू संगवारी हो। मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, मोर चैनल ला सपोर्ट करो और कमेंट करके बताओ संगवारी हो। हाँ, हाँ। तो संगवारी हो, मैं चलत हों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।